नहीं जचनेला मेहर जैसन न मानेला हमरा के नहीं जचनेला मेहर जैसन न मानेला कि हमरा कमरा में साड़िया पहना दिए राजा जी हमरा कमरा में साड़िया पहना दिए राजा जी दिलवा के कारा से लागल बा बता दिए राजा जी दिलवा के कारा से लागल बा बता दिए राजा जी आई हो दादा कैसन पियावा के चोरी तरवा अरे आई हो दादा कैसन पियावा के चोरी तरवा शादी के लाइन जब से शहर के भीतर बा आई हो दादा कैसन पियावा के चोरी तरवा अरे आई हो दादा कैसन पियावा के चोरी तरवा कहना सोतिया पतो गइला लो भाई मोहरे रहेला कौन करेला कमाई कहना सोतिया पतो गइला लो भाई मोहरे रहेला कौन करेला कमाई मीठी बतिया में हमके ना फसाए राजा जी मीठी बतिया में हमके ना फसाए राजा जी दिलवा के कारा से लागल बा बता लोए राजा जी दिलवा के कारा से लागल बा बता लोए राजा जी बताओ ना तो नाक फूट जाई। सबके प्रणाम और हम बानी मंत्रा स्टूडियो से दीपक दिलकश और हमारे साथ बहुत ही प्यारी सिंगर क्या बोलते हैं बिंदु श्री जी। सो आप सबके बतावत बहुत ही खुशी होता कि आज हमारा सर्दी हो गया सर्दी हो गई बा। ये चलते हम घबरा जाते नहीं आए तो आप सबके बतावत बहुत ही खुशी होता कि हमनी के पिछला सारा गाना के बहुत बढ़िया प्यार मिलल। ये चलते आप सबके तहे दिल से फिर से नमस्कार प्रणाम और ये गाना के सुन के बताएं कि कैसन लागल का भाव बा और कहाँ जहाँ भी त्रुटि होगी तो हमनी के बताई कि कैसन कहीं कमेंट में लिखी। हाँ कमेंट में लिखी और कहाँ से देखा तनी सब कमेंट लिखी। और आज ज्यादा बोले कि हमारा मन नहीं करता चलते फिर मिलते हैं दोसर वीडियो में तब तक के लिए प्रणाम।